जी सारयां नै, स्वागत है आपका अपने एक और नए व्लॉग में। उम्मीद है सब राजी खुशी जमा बढ़िया होगे। तो इब चालांगे भाई, सबनै बेरा है कि खेत में गोबर गेरण लाग रहे हैं, तो आज अपना है तीसरा दिन। तो आज लेके चालांगे आपां बड्डी गाड़ी भी, क्योंकि बड्डी गाड़ी धुआणी पड़ेगी। आंधी तूफान आया था, उसमें पीछे वाला शीशा खुला रह गया, तो सारा डैशबोर्ड और अंदर का जमा धूल ए धूल हो रही है। और एक एक गाड़ी गेरांगे तो फिर बहुत दिन में पड़ेगा। तो दोनों गाड़ी वो करेंगे, क्यों धुआणी तो पड़ेंगी दोनों। ऊँ भी धुआणी है या तो ऊँ भी धुआणी है, तो इसतै अच्छा अपना पहले खार गेर लिया, फिर धुआ लेवांगे। इब कुछ घर का मेन मेन हाँ काम कर दिया। और म्हारै तो लाइट आगी भाई कल शाम नै, और आंधी तूफान नै घणे पेड़्यां का नुकसान कर दिया भाई। म्हारै तो हो रहा, म्हारी खुद जामण पड़गी फल आई हुई। तो पर कोई बात नहीं भाई, इब अपनी गाड़ी लेकर चालांगे। एक गाड़ी भाई और पापा लेकर जा रहे हैं भाई, लोड करण लाग रहे हैं। और ये हुई अपनी दूसरी गाड़ी हो जाएगी लोड। इतने में घर का काम भी हो जाए, तो वो इतने मैंने घर का काम कर दिया, मैं गाड़ी लोड करण लाग रहे हैं दोनों जने। फिर अपनी दोनों गाड़ी लोड होए पाछे दोनों रता आवांगे, क्यों सीळे सीळे भर जाए नी, इसी तो बातें नहीं। तो ये आपां गाड़ी लेके चालांगे। और हवा चालै भाई जमा बढ़िया, किते बारिश करके तो जा ही रहा है। और अपनी धन्नो या खड़ी छोटी जा ही रही है। बाकी दो दिन, कई दिन इब न्यू बता रहे कि भाई गर्मी घणी तेज होगी, बाकी इतना तो हवा चला रहा है भाई, चला रहा है। बाकी इसकी माया का किसी नै बेरा नहीं। तो आपां बैठ लिया अपनी गाड़ी में भाई। चप्पलां मेरे पै चाल्या नहीं करदी भाई गाड़ी की। कुण कुण ड्राइवर भाई हैं जिन पै चप्पलां में गाड़ी कोन चलदी, मेरे पै कोन चलदी भाई। चाहे तो मैं जूत्यां में चला सकूं, चाहे मैं उघाड़े पां चला सकूं। तो इब आपां गाड़ी लेकर चाल पड़ांगे, अपनी गाड़ी ला द्यांगे। मेन तो या है क्योंकि सीळे सीळे भरी जाएंगी और सीळे सीळे रताई जाएंगी, फिर अपना दफारी में कोई हो नहीं। और न्यू भी रही रहेगी एक, हाँ सही, एक एक ट्राली में कितना को हो जाएगा, क्यों कुरड़ी सारे उसमें का 1.5 किलो में कै फैलाणा है। तो अपनी दोनों गाड़ी लेकर चालां मैं, एक तो जा रही है, दूसरी और दोनों लोड हो जाएंगी। लेकर हम का ना चाबी घुमा दिया, इब चालांगे। वह दोनों जा ही रहे हैं भाई। इब नंबर म्हारी गाड़ी का, धुआणी है भाई, क्योंकि ना देखो डैशबोर्ड पे है नी, आपनै रेता दिखा दूं, देखिए न्यू रेता हो रहा है और सारे नीचे का, तो फिर अबार धुआणी तो पड़े ही पड़ेगी। तो इब चाल पड़ां भाई अब। तो भाई अपनी गाड़ी ला दी है, इब अपनी गाड़ी लोड होण लाग रही है। और इन वाली गाड़ी आगी साइड में, भर दी भाई आज तो इननै, बखते भर दी इननै। असल में भाई घरां किमे काम नहीं, आड़े आ जा तड़के तड़के, कुरड़ी का काम है इननै, म्हारी धन्नो राणी नै देख। देखो भाई मेरा भाई मंड्या पड़्या है, चौंधा लगा भाई मेरे। भाई तो मन्नै माड़ी गाड़ी धुआणी थी ना, इनका नंबर के लागण दियो था गाड़ी का, हैं? अरे इस गाड़ी का न्यू कह दे भाई, जो भी है ट्राली का और होगा नी, जो और लेवा हो दे जाए मत, चलो ठीक है ले भाई। क्यों धुआई भी तो काढणी पड़ेगी भाई बीच बीच में, हैं? एक किस्म की बुकिंग मारूं भाई मैं यहाँ घर की घरों है। क्यों धुआण के भी काढणे भाई, तेल लगेगा वो भी, और भीतर का पहले हटके दो बार धुएगी भाई, थोड़े रुपये फालतू ले लेके मन अगला। और मखा ले कई दिन में गेरेंगे, मखा न्यू तो ये शायद 1.5 किलो में गेरने हैं। मेरा भी वारी पेंडा ना तो मखा मेरा भी वारी पेंडा छोड़े, वारी मेरी गाड़ी धो। कोई बात नहीं भाई, लगे रहोगे, बालक हैं बाबू के हम दोनों जने। तो हम गलत ना समझियो भाई रे। मंडे पड़े देख, बॉडी न्यू बण्या करे न्यू, इसे इसे काम करे तो है मनदीप। आहो, इसी में काम मन पुकारे। भाई घर का काम में सब पै भी कोन होंदे। अरे मेरा भाई तो जमा खींचे राखे मीटर नै। दे भाई, जुकर मैं लाग रे नी, मैं भरण लाग रे ट्राली। थारी भी न्यू ए भरे जांदी जे ताम दिंदे हो तो भाई। ना जुगाड़ जबे तो आपो भरो हो। Our new कर जुगाड़ कोन, घर का बाणे दो गाड़ी खड़ी कर रे। औरां का दल में तो छेद कर रख्या है। मेहनत करां। मेहनत करां भाई, हाँ। ये न्यूए हो रही है। हैं? खाली बैठे ये न्यूए हो रही है, मैं खड़ी। फिर मेहनत करांगे तो और आ जाएगी। खाली बैठे के करां? खाली बैठे तो रोटी भी आपे मुंह में थोड़ी आवे थारे। तो अपना भाज के मारे भाई। और के? नहीं तो हार्ड हो। मंटा के हिसाब से खाली कर दें भी फिर तो हम। फिर को ना हमें तो करूँ, चा पका देंगे, कसी है जरूरत। उलाल दे। भाई, थोड़ा हाँ, व्यापार बंद हो गया था। हाँ, काम मंदा है। भर दो भाई इतने। भरूं आऊं कि मैं घरां जाऊं? देखो, सांस नहीं आवा है घर का नाम कंदे ही। फिर भाई मन्ने के बताओ। यू देखो भाई, एक गाड़ी भरी इतनी हाण में मेरी माँ आली टिप्पन पाणी की बोतल ले गए। मतलब इन्हें मड़ा भूखा कौन होण दे, हैं? भाई, किसी का काम करें, खूब बात हो जाए। और टिप्पन देखिए। मैं रोटी पानी की हूँ। कोड बड़ा टिप्पन लेकर आ रही है। मैं तो बना के ले आई। अरे, इतनी भूख लाग रही है रे तामने, सुत्ते उठते इतनी करड़ी भूख लाग रही है भाई तामने। या कसी भूख लाग रही है? हैं? इतनी करड़ी भूख है। गाड़ी खोली एक बार। या ना खुल्ला उरला कान ते। खोली। मेरा आली है, खुआए दे। बेच के खा लिए पामा। बाटे या देख दे, कोड भरी बचण का टेम आवे। नहीं रहा पानी। देख। हाथ धोण का। हाथ धोण का। तो भाई, फाइनली अपनी दूसरी गाड़ी भी लोड होगी। आज जा लाइयो भाई, कितनी को होगी इसमें? म्हारे हिसाब ते तो एक ट्राली है, थारे हिसाब ते दो हो तो बेरा। साइड दे ही गेरे हैं, क्यों कुछ भाई घरां मिलण आण लाग रहे हैं और वह जुलाना आ लिए। तो एक गाड़ी में म्हारा बापू चाल लगा, देखो भाई क्यूकर काढ रहा मुंडी ने। चाल चाल, मैं भी ले आऊं अपनी ने। अच्छा तो न्यारा ही दिखा है, दब रही है कितनी, तड़ा लिया हो। श्याम की दीवानी आला रबड़ की। चला भाई मेरा बाबू तो, इमाम भी चला। चप्पलां में कौन चलना भाई, मैं तो तले काढ लिया अपनी। मेरे बरगा मान पो तेरे पाओगे भाई, मेरे को कौन चल देगी। तो भाई मेरी कान की सीध में वा खड़ी म्हारी दूसरी गाड़ी, वा होगी म्हारी खाली। भाई नू कहा करे स्पीड में होए जा करे, क्यों म्हारे ते मिलण आण लाग रहे भाई। तो आगे घरां पाणा चाहिए, जो पहले फोन आ जाए, इसका भी डाला खोल लिया है। ईब इसने रतावांगे भाई, ईब इसकी चाबी घुमा लिया, पहले उसकी घुमा दी। एक एक दोनों जने खाली सट सट करते हैं भाई। अरे चालण दे भाई। तो भाई मैं गाड़ी चलाण लाग रहा और भाई पाछे तारण लाग रहा है। को स्पीड नहीं भाई अपनी मंदी मंदी, क्यों इसका गियर घाल के छोड़ दिया, फिर कोन्या काबू आया। ओ लाग रहा भाई, भाई म्हारा पापा उस गाड़ी ने साफ करण लाग रहे हैं, लाग रहे, और भाई उतारण लाग रहा, और मैं स्टेयरिंग संभाल रहा हूँ भाई। ईब लागे भाई दोनों, उरली साइड भाई लाग रहा, ऊपरली साइड पापा लाग रहे। रुक्के मारण लाग गया भाई मैं। बस स्टेयरिंग संभालूं भी, सुननी तो पड़ेगी। चाल है, रुक जा, चाल है। ये होने लाग रहे भाई, स्पीड में तारनी पड़े, क्यों घर का काम भी रह रहा भाई, सारे काम मैनेज करने पड़े हैं। अब तो फारी हूँ, घणी गर्मी हो जाए, फिर आया कौन जांदा। तो ज्यादा सीले सीले दो वो हो गए यार, थोड़ी रहेगी, घणी कौन रहेगी भाई, क्यों बड़ी गाड़ी एक ट्रैली वाला ठा लिया ही भाई। लो ठावे, आ गया, चाल पड़ा। बढ़ा ले, सीधी कर ले, फलानी कर ले। सवारी आले, सवारी आले मारा करा नू रुक्के। सांस चढ़ गया भाई, म्हारी चप्पल ठा लेगी थी म्हारी टप्पू सेना। तीन जोड़ी चप्पल थी, दो ही पाओ तोड़न लाग रहे थे आपस में, पकड़ पकड़ खच खच के ने। हाय। तो भाई वो अपना दिखा देंगे वह कितनी तार दिन है। अब तो स्टेयरिंग संभाल रहे हैं भाई, आज काम है इनका तारण का। लवाई ला दी रे पहलवानो, लवाई ला दी। जब बॉडी बनेगी भाई, जब या खबायत होगी ना, जो या खबायत ताकत है, जब मनदीप का ईंट भी मारेंगे ना, टंडे ही बोल लेगी। काल नू लागी देख। अरे या खवाए तो जब तै करेगा ना, ईंट का दर्द भाग जाएगा। आगे करूँ, रुक जाओ। ते बगान लाग रहे जबकि। तो आज ये अपनी गाड़ी होगी है फाइनली। फिर भाई लाग रहा सफाई करण, एक साइड होण लाग रही अपनी गद्दे की सफाई, और 10 आई है उसके पीछे ने आ रही है भाई पे तो। मार मार तो थोड़ा थोड़ा घर का भी रह रहा है तो सारा। आज मैं दस्या ही नहीं। ये देखो खेत में गाड़ी की हालत के होगी, जमा सारी धसगी भाई, दुआ भी ल्याणी पड़ेगी। मेरे भाई मस्का मारा भाई, कदे नहीं छोटा पहला घरां चल्या जाए। कोई बात नहीं, आ लिया, रुक के ना मारे। पां धोंदा पाओगा और के रेल चलाओगा यू। कुछ नहीं भाई, इतना न्यू है इसका, कदे पहले नहीं चला जा और बात बूत के में नहीं पाओ इसने। बताइए भाई, के बात थी? चप्पल दुआ दे।